साफ मखड़े हैं हमर भैया लालजीत राठिया जी। पंजा साफ मखड़े हैं हमर भैया लालजीत राठिया जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। वोट दिहा गा बाबा मन वोट दिहा ना। वोट दिहा ओ दीदी मन वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। पंजा साफ में वोट दे के लालजीत भैया जीताबो। लालजीत भैया जीताबो। धर्म जगढ़ क्षेत्र के विधायक लालजीत भैया बनाबो। लालजीत भैया बनाबो। पंजा साफ में वोट दे के लालजीत भैया जीताबो। लालजीत भैया जीताबो। धर्म जगढ़ क्षेत्र के विधायक लालजीत भैया बनाबो। लालजीत भैया बनाबो। सबके बिगड़ी बनाही हमर भैया लालजीत राठिया जी। सबके बिगड़ी बनाही हमर भैया लालजीत राठिया जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। वृंदावन गाँव में रहते लालजीत भैया। रहते लालजीत भैया। स्वर्ग श्री चनेश राम राठिया जी के वह लैका। चनेश राम जी के है लैका। साल वृंदावन गाँव में रहते लालजीत भैया। रहते लालजीत भैया। स्वर्ग श्री चनेश राम राठिया जी के वह लैका। चनेश राम जी के है लैका। सबके दुखला मिटाही हमर भैया लालजीत राठिया जी। सबके दुखला मिटाही हमर भैया लालजीत राठिया जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। वोट दिहा गा बाबा मन वोट दिहा ना। वोट दिहा ओ दीदी मन वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। दाई दादा मले निवेदन हवे सब वोट दिहा जी। C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215.